संग कीना। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में सित दीना। क्रोध बढ़े नर मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना। बुद्धि विवेक विचार बढ़े, कवि दीन कहे सज्जन पुरुष सतसंग कीना। ज्ञान घटे नर मुंड की संगत, ध्यान घटे बिन धीरज आया। क्रोध घटे कोई साधु की संगत, रोग घटे कस औखद खायो। पीठ दिखावत प्रीत घटे और मान घटे पर घर नित जाया। बाट सड़ी तलवार घटे तो बुद्धि घटे बहु भोजन खायो। बेताल कहे सुनो नर विक्रम, पाप घटे हरि गुण गाया। गृहिणी भेजे संदेश, गृहिणी भेजे संदेशड़ो, सुनो हमारा पीव। जल बिन मछिया ना जीवे, वे पाणी केड़ा जीव। जल बिन मछिया ना जीवे, पाणी केड़ा जीव। कबीर साहब महाराज जिका रे शिष्य हुआ कमाली बाई। कमाली बाई आपरी वाणी में कहवे कि पीऊ जी बसत है परभूमि में, सित मन धरे नि धीर। अरे वरे लगाए पाए गया प्यालो, गया कलेजो चीर। अरे पपैया थू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। वीर थू जाणे म्हारे पीऊ जी री बातां, के कोयल के कीर। अरे पपैया थू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। जय हो। पीऊ नाम है परमात्मा रो। अरे। पतिव्रता स्त्री वे, पतिव्रता लुगाई वे, जके रे लिए पीऊ नाम वे आपरे घरे धणी। क्योंकि पतिव्रता स्त्री वे, वा तो पीर में रहती हुई तो उणरो चित्त हमेशा आपरे घरे धणी में रही। पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। अरे, अरे। पतिव्रता नार भई बुद्धवंती, अन वा ई जाणे पीऊ जी री बातों। अरे भिड़िया अंग भरम सब भागा, जणो चोर चली कुबधों री बातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। घायल बहुत जोर वेणो, अरे। पतिव्रता लुगाई वे। लुगाई तो पतिव्रता ही सही है। बीजो कौन सा दे जणो है, लुगाई करकसा वे तो मिनख रे जीणो बड़ो दोरो है। के करकसा नार घर में हाळो, और खेत अळगो पग में भाळो, लेण अंधारी न बळद काळो, अन ओ दुखतो टाळे म्हारे द्वारको वाळो। लुगाई कबार जावे ने घर में हाळे ने परो राखे, तो बापड़े घरे धणी रे कई कहणो याद नहीं, क्योंकि बहन भाई दूर हो जावे बेटा। कह तो के कहूं? गोड़ हलावे। हाँ, अमाव री रात वे, काळो बळद परो गमोणे, तो रात ही काळी, बळद ही काळो। जोन की खिलाफ। अरे। पगों में भाळा परा निकले, तो खेतर जावण हपना आवे। करकसा नार घर में हाळो, खेत अळगो पग में भाळो, रेण अंधारी बळद काळो, अन ओ दुखतो टाळे म्हारे द्वारको वाळो। लूखो धान माथे रेण घरे करकसा नार, लूखो धान माथे रेण घरे करकसा नार, अरे पगों भाळो हालणो ए है नरक रा व्यवहार। ठाडो धान ऊनो घी घरे अपसरा नार, अरे तरकी माथे हालणो ए है सरग रा व्यवहार। बालक भोजन रतन रसन यासक घर रे द्वार, चौथी है पीठ बमंग री सरग निशानी चार। बमंग नाम है घोड़े रो। चढ़ण ने घोड़ो वे, घरे बाल गोपाल वे, धन संपत्ति री कमी नी वे, लुगाई हपूत वे, तो बीजो हर घटी, ये बीजो हर घटी है। कुरी भोजन कुल कणी नार, ऐ कुरी भोजन कुल कणी नार, घर अजिया तणो व्यवहार, और सोलो मेलो कापड़ो है, नरक निशानी है चार। चार हुख है। चार दुख, अरे। चार ही दुख है, चार हुख है। और महात्मा लिखियो भी है, लुगाई अपूत वे, नहीं तो एक लुगाई घरे धणी रे प्रेम घणो आपस में। तो पुराने जमाने में कौन सा पड़े, हमें तो सिस्टम भी तो वापर गयो, मोबाइल भी जाने वाला घणा वापर। पहला एड़ो सुविधा होती कोनी, घर में कोई आपणे ब्याह बीजो मानता नी, जो आपणी कोई बहन वाणी अनाईडी होती तो उणने महीनो 2 महीना पहला तेड़वा जावता लावा। पछे नीपा पोछो करती, वा बहन अठे है, भाई रे ब्याह में बड़ा कोड करती। ठीक है ना, हमें तो हाँ जो आवे ने वार रो तो पासे रवाना। बहन दिन पासे भी आओ। हाँ, लुगाई है घरे धणी ने कह्यो के मारे पीर हूँ फोन आयो तो, देखो कि मने जाणो है पीर, तो के थू पीर जाई, पण आपणे तो भेळा ही पर जाओ, सुबह जाओ, हांज रो पाछा पर आओ। के ना, मने तो 2 दिन पहला जाणो पड़े। पण घरे धणी कह्यो, थू 2 दिन पीर पहला जाई, जणो आपणे रुपया 80,000 भोंगिया काले। भैं लाया, भैं कुण दुई? के भले दुओ तो दुओ तुम नहीं कर। अरे भैं धीणो ऊबो जाए। के वे तो वे, मने तो जाणो पड़े। हमें लुगाई हठ परी पकड़े। यासक त्राटक भारजा चौथो बाल सबाव, ऐ यासक त्राटक भारजा चौथो बाल सबाव, के सत असत ने जाणे कोनी ने लाभ लाभ नहीं लाभ। लुगाई हठ परी पकड़े, तो हठ री पक्की में। नैनो टाबर हठ परी पकड़े, तो पक्को। तो जण लुगाई के हूँ तो पीर जाऊँ। तो के आ बे? के बे तो थे यूं करजो, एक तने युक्ति बताऊं। के केड़ी? के म्हारा कपड़ा पैर देजो, पछे बे रे देजो थाप, बे थने दुवाड़ दे। अने के बे एक और जाइयो ही दुवाड़े तो इने जावण दो कोनी। ना तो पीर गी परी। शाम रो तो थे जणो पाड़ोसियां उठे कोई ने लुगाई ने कह्यो, लोग बे दूध दी। अन बे जल्लो जी। सुबह 4 बजे भी तो रिड़के को रिड़के। रिड़के। वार रो बेगे लुगाई ने किने बुलावे? हैं? ते जणो ओ जल्लो जीव है ने सुबह बे रिड़कणी मांडी तो गयो तो लुगाई रा पैरिया कपड़ा। अन पछे पैरियो सूड़ो, मुंटियो पैरियो। पछे टीकी टलवा लगाया, अन ओढ़नो ओढ़, घूंघटो काढ़, अन गयो दे बे रे थाप, दूवणे बैठो। तो आप देखो माता बहनों ओढ़नो ओढ़े ने घूंघटो राखे। तो इयों ने तो प्रैक्टिस है हमेशा रो। ऊपर देखे ते कोंदे रे जाळ जेड़ो पर्दो कर दो, आंखों देखे बेटी अणकणाई घणी लागे। और ओढ़नी अणकणाई लागे, ढूंगी बाई ओढ़नी नोक दियो आगो। अने बे दूवण बे ही डोळो फेरियो। अने ए मूसो दीवड़ी झाड़ू भेजो। अने बे देखी ओ कौन? बेणी तो थे जो खूंटे ऊपर दी वा जावे, वा जावे। घर रो धणी दौड़े लारे, बे जल्लो जीव है। थे जणो हंडी जावते भाई दिन उगो ने बे री होंकड़ पकड़ी, जल्लो जीव होंपे बेगो। थे जणो उने जीव में जीव आयो रे, 80,000 रो धन हाथ में जातो रे। जेड़े दिन उगो पुराणे जमाने में हमें तो गवर्नमेंट ही सुविधा कर दी, लैट्रिन बाथरूम घर घर बनावणा, पण पहला आ सुविधा नहीं थी। होती कोनी। मिनख डाल डोल जावता घणी बहुत 2-3 किलोमीटर, वे डाल डोल जान गांव रा पाछा आवे, उने देखियो भाई भ्याले ने। उने भ्याले पूछ्या, "ओ भाई, ओ कयो गांव है?" कि "ओ तो गांव हणदरी है।" "थे कठूं आया?" कि "हूँ तो ठेठ ओडूं आयो।" "अठे?" कि "आ भेड़ी लेवण आयो।" तो कि "बळिया रे किने भोपा भी जावो, की करे?" जब उन जड़े उने लुगाई रे कपड़ा पहरी, उने ठा नी म्हारे लुगाई रे कपड़ा। भूल गयो। भूल गयो। उने के "बळिया रे, हूँ तो किनो ही भोपो कोनी, तो लुगावड़ी काम कर दियो।" लुगावड़ी काम कीधो है। पीर की भेड़ के तो महात्मा लिखियो, गल गयो मांसा, रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर, और दिन नहीं सैन, रैण नहीं निंद्रा, म्हारे लागा शब्दों रा तीर। अरे पपैया तू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर, अरे तू जाणे म्हारे पीऊ जी री बातां, के कोयल के कीर। अरे पपैया तू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। वीर। क्योंकि मीठो बोलना तो बड़ो दोरो। कोयल मीठो बोले, कागा किसी का धन, हरे कोयल किसको देत, एक जिभिया के कारण ये जग अपना कर लेत। अरे। ऐसी बाणी बोलिए मन का आपा खोई, अरे औरन को शीतल करे पछे आपको शीतल होय। ओए। अरे इनमें वशीकरण मंत्र ही होई थे। मीठो बोलनो, सत्यता बोलनो, हाच बोलनो, तो भवसागर बेड़ी पार। हाच ने अपने मारवाड़ में कहवत है, हरापको लागे। अबे। हाच ने कदी हरापको नहीं लागे। लागे? अरे होने ने कदी काट नहीं लागे। इधर ये मरक्यूं पहनने, भारतीय जमीन भार तुम्हार कर दो। हाँ, इन्हें काट को सड़े, पर भार जो उठाए हो, पर लादे हो रही बेटा। वो तो आगो पाछो घणो वजन है। क्योंकि बाल से आल, बूढ़े से वृद्ध, कुलक्षण नारी से ना हंसिए। अरे ओछे की प्रीत, गुलाम की संगत, औघट घाट ना धसिए। अरे बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से सदा दूर दूर बसिए। जियो घणा। कूड़ रे जड़ो पाप नहीं, हाच रे जड़ो कोई तप नहीं। हाच कठे नहीं दबे। हाच कठे नहीं। नहीं तो नहीं कोई पुजारी मंदिर में पूजा करता। अरे। अन ते जणो है, एक डोकरा गया मंदिर में। मंदिर में गया, पुजारी देख्यो के डोकरे विचार कियो कदी मंदिर आवणो काम पड़ियो नहीं। पड़ियो नहीं। आज आया हो तो थोड़ी देर मंदिर में भगवान री कौन सा सेवा में ऊभा रहो। वो ऊभो रियो, पुजारी पूजा बीजी कर और बैठो, कोई ये उने नित्य कर्म करनो, पाठ करे गीता जी रो, रामायण जी रो पाठ करने बैठो। यार डोकरे विचार की पर हित लिया, कदी जागरण सत्संग में गया क्या? आज भगवान री कदी दो नाम ही हुणिया कोनी। सदा मंदिर में आयो है तो दो भगवान रा नाम लोरा हुण जाओ। जेड़े उने शास्त्र में एड़ो वाक्य आयो, कोई पाठ करतो करतो कि मिनखा जन्म ले मृत्युलोक में, जके मिनख गुरु नी किया उनो जन्म अधूरो। अरे वाह। डोकरे के बर हित लिया। अबे कौन फूंका है कोई? अरे। डोकरा ही आ जाए। डोकरे के बापजी, मने सेलो बणा दो। महाराज के, हाव नेड़ो थने सेलो बणा दो। ते जो महाराज के कान में फूंक दी, सेलो बणा दियो। उने डोकरे के बापजी, सेलो तो बणायो, कई नेम नी तो भळायो तो कोनी। महाराज के, नेम केड़ो? सुबह दिन उगे पहला उठनो, उठन पछे पाणी ला, हिनोन करनो, अन हिनोन करन सीधो अठे ठाकर द्वारे दर्शन करने आवनो तीसो दिन। डोकरे के बापजी, ओ काम ठेठ। रोज मारूं आईजे कोई। थारे एड़ी जरूरी वे कि भाई रोज ठाकुर जी रा दर्शन करना पड़ी, तो बापजी ओ मने मारे कोई आपे तापे ठाकुर जी देखाड़ो। अरे। जब हूँ मारे घिरे लीला दर्शन करबो कर। आपे तापे रो नाम लियो ने पुजारी घरे आई, पुजारी देखी रे कोई ठाकुर जी री दुकान तो है कोनी। मंदिर में तो मूर्ति एक मेलियोड़ी। अने यो मूर्तियों पकड़ाऊं पूरे गांव ने तो मूर्तियों कदी हजे। ते जणो पाड़े भोंग घोटण नो लोढो पड़्यो तो। उणे माथे सापा तिलक कर अन पुजारी पकड़ा दियो डोकरे ने के लो बा, ए थारा ठाकुर जी। डोकरे हाथ में लिया वो भोंग घोटण नो लोढो तो गोल गोल वे। अने 5.5 किला वजन में हो। डोकरे देखियो मंदिर में मूर्ति जकी रे पग ही है, हाथ ही है, माथो ही है, मने दिए तो ठाकुर जी गोल गोल की करे। अरे। तो भाई यूं पूछो। डोकरे पूछियो, बापजी, मने दिया जका ठाकुर जी मंदिर में ऊभा जको के लागे गने में? अरे। के भाई थने दिया जका ठाकुर जी मंदिर में ऊभा जको दादो लागे, दादो। दादे रो केवण बड़ो चौधरी राजी हुयो। दादो तो बाप रो बाप भी उणे दादो के। अरे। भाई परिवार रा मोटा सदस्य है, दादो जी है, जणो ये घसी घसी गोल होया। अरे, बूढ़ा है। के हमें सुबह दिन उगे पहला उठजे, पछे पाणी लान हिनोन करजे, पछे पाणी ला सोण, पाणी पाछो ठाकुर जी ने हिनोन कराजे, के पछे भोजन बणान पहला ठाकुर जी ने जिमावणो, अने पछे थारे जीमणो। इने के ठीक है, वो लेन गयो ठाकुर जी ने घरे, ले जान आले रे में बणा दिया। लुगाई झाड़ू लगावती लगावती आई आले में देख के पूछ्यो, आओ, ओ कौन है वो? के ए तो गेली है ठाकुर जी। जको को आपणे दोई धणी लुगाई रे बेगो उठनो परगाड़ लो। पछे हिनोन करनी, के पछे पाणी लान सोण ठाकुर जी ने हिनोन करावणो, के पछे इयो ने जीमान पछे ऊपर जीमणो। लुगाई के थे फिरता ही रो, मारे हावळ कन कम आया थे। एक मेहमान बत्ता देन आया, दो होगरा हल्ला बनावना पड़े। अन अठे पाणी लान रोज इयो ने हिनोन कुण कराए? चौधरी विचार की रे बात तो हाची। इयो ने अठे रोज कुण हिनोन कराए ला? चौधरी रे घिरे रामजी रो राजीपो घर रो कोई तो कियोड़ो, बेरो कियोड़ो। चौधरी लेन गयो ठाकुर जी बेरे रे माथे बणा दिया के आप हिनोन करो, बेटा दो पीपा इयो माथे ढोल दिया। अरे, अरे। अब है ठाकुर जी, आप हिनोन कर दो पीपा ठाकुर जी माथे ढोल दिया, खेत में धंधो करे। घर री धणियोणी भातो लेन आई। हेलो करियो घरे धणी ने, आओ रा जीमो परा। घरो धणी खेत में ऊभो ऊभो हाथ हलावे कि आज हूँ को जीमूं नी, पहला ठाकुर जी ने जीमान पछे हूँ जीमूं। लुगाई पौत्र की कंवर सा ठा नहीं। लुगाई देखियो गांव रा ठाकुर साहब आया कोई कंवर सिंह जी। हाँ, कमलेश रा। जणो बात करे के कठे थारे ठाकुर जी? घरो धणी उठूं होयो रवाने। के गैली है दिए कोनी कहूं बैठा बेरे माथे गोल गोल। बाजरी रो होगरो, ग्वार फळी रो हाक। अन गायों रो देसी ठीणो घी। थाळ परोसियो है। अन दोई जणा नोरा करे के बापजी जीमो, हमें भाटो क्यों जीमे हो? खासी देर हुई, चौधरी के ओ, ए जीमे क्यों कोनी? ए महाराज उठे होरा रियोड़ा। इयों रे गऊं रा फलका जीमियोड़ा। बाजरी रो होगरो खावे, जियों रे घोटो उड़े परो। जणो ए जीमे कोनी। घिरे जा कोई खीर है, मालूपा एड़ा बणा लेना। चौधरी रे घिरे रामजी रो राजीपो धीणो बणियो। लुगाई गी घिरे खीर मालूपा बणा थाळ सलान लेन आई है। हमें दोई जणा थोरा करे के बापजी जीमो। तो ही वे भाटो जीमतो नी देख्यो। चौधरी के बापजी थोरा क्यों कराऊं? नी हूँ, वो तो थाने महाराज जी मिलतो कोनी। अरे। थोरा क्यों कराऊं? भगवान ने नी जीमता देख चौधरी तबर लीनी कंवर सा हाथ में। भगवान के का तो जीमो, नी तो नी तबर मेलूं जको दो डगड़ा कन बेरे में पड़ प्राण त्याग लो। भगवान विचार के बेटो मर गयो तो दो काम करना पड़े, जीवतो ही करनो पड़े, जीमणो ही पड़े, नी तो नी पहला जाणे में ठीक है। भगवान उण भाटे रे में प्रकट हुआ, चार भुजा धारण करी। अन डोकरो चार भुजा धारण कियोड़ा दो ही हाथों जीमे। चौधरी के हाँ, हमें हमको खुलियो। हमें हमको खुलियो है के? डोकरो जीम गया। चौधरी ने के भाई हमें जाऊं परो। चौधरी के जाओ कीकर बापजी, आपे तापे लाविड़ा। आपणी गोफण ने आपणी भाटिया सीढ़िया उड़ाऊं खेत में, हूँ एक दो बार मारी यारो लागे। अरे सत्यता हूँ भगवान ने आली राख दिया। अरे सांवरिये री माया निराली रे, वो चार भुजावलो नाथ जाट रे रह गयो आली। 100 बीघो को खेत जाट के है। हैं, 100 बीघों को खेत, लाट के राम भरोसे खेती। अरे आधे में बाया है गऊं सणा, आधे में धोणा मेथी। मेथी। हैं, बिना बाड़ को है राम करे रुखाळी। अरे चार भुजा रो नाथ जाट रे रह गयो आळी। आळी। परमात्मा ने सत्यता हूँ विश्वास हूँ आळी राख दिया। तो भरोसो होणो चाहिए। जब कहे है, गल गयो मांस रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर, आ दिन नहीं चैन रैण नहीं निद्रा, म्हारे लागा शब्दों रा तीर, अरे पपैया पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। सुवारे लागे संदेशो गृहिणी री विगत शरीर, अरे कोकिला एक काम कर मेरो हो जा समझ में सीर, अरे पपैया तू पीऊ पीऊ बोल म्हारा वीर। कहवे है कमाली बाई के मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो शरीर। अरे कहे कमाली हाल वरे रा मने मिल गया संत कबीर। अरे पपैया पीऊ पीऊ बोल म्हारा, बोल बाकल मात की।